जनकपुर की नारी बता द बबुआ कि बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। राम जी से पूछे राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर की नारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। हम तो से पूछिला हे धनुषधारी हम तो से पूछिला हे धनुषधारी हम तो से पूछिला हे धनुषधारी हम तो से पूछिला हे धनुषधारी। एक भाई कौन का है एक भाई कौन का है एक भाई कौन का है एक काहेगारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। बाबा के पागल पागल दाढ़ी बुढ़ऊ बाबा के पागल पागल दाढ़ी बुढ़ऊ बाबा के पागल पागल दाढ़ी बुढ़ऊ बाबा के पागल पागल दाढ़ी। देखे में छोट लागे देखे में छोट लागे देखे में छोट लागे आए भारतारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। राजा दशरथ जी कैलन होशियारी राजा दशरथ जी कैलन होशियारी राजा दशरथ जी कैलन होशियारी राजा दशरथ जी कैलन होशियारी। एकटा मरदवा पर तीन तीन का नारी बता द बबुआ कि बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। स्नेह लता मन में बिचारी कहलन स्नेह लता मन में बिचारी कहलन स्नेह लता मन में बिचारी कहलन स्नेह लता मन में बिचारी। हम सब लगई छिपाउन हम सब लगई छिपाउन हम सब लगई छिपाउन सर्व खुशहाली बता द बबुआ के बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। राम जी से पूछे राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर की नारी बता द बबुआ लोग
काहे गारी बता द बबुआ गणेश काहे गारी बता द बबुआ। बोलिए अवध मिथिला धाम की जय। जय। क्या बात है, बोलिए प्रभु श्री राम की। और